ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः। ओम अग्रे पश्यामि तेजो निबिडतरकलायावळी लोभनीयं पीयूषाप्लावितोऽहं तदनु तदुतरे दिव्यकैशोरवेशं तारुण्यारम्भरम्यं परमसुखरसास्वादरोमाञ्चिताङ्गै आवीतं नारदात्यै विलसदुपनिषत्सुन्दरी मण्डलैश्च नीलाभं कुञ्चिताग्रं घनममलतरं संयतं चारुभङ्ग्या रत्नोत्तंसाभिरामं वलयितमुदयच्चन्द्रकैः पिञ्चजालैः मन्दारस्रङ्निवीतं तव पृथुकबरीबारमालोकयेऽहं स्निग्धश्वेतोध्वपुण्ड्राम् अपि च सुललितां फालबालेन्दुवीथीं हृद्यं पूर्णानुकम्पानवमृदुलहरी सञ्चलभ्रूविलासै आनीलस्निग्धपक्ष्मावलिपरिलसितं नेत्रयुग्मं विभोते सान्द्रच्छायं विशालारुणकमलतलाकारमामुग्धतारं कारुण्यालोकलीला शिशिरितभुवनं क्षिप्यतां मय्यनाथे उत्तुङ्गोल्लासिनासं हरिमणिमुकुरप्रोल्लसद्गण्डपाळी व्यालोलत्कर्णपाशाञ्चितमकरमणि कुण्डलद्वन्द्वदीप्रम् उन्मीलद्दन्तपङ्क्तिस्फुरतरुणदरच्छायबिम्बादरान्त प्रीतिप्रस्यन्दिमन्दस्मितमधुरतरं वक्त्रमुद्भासतां मे बाहुद्वन्द्वेन रत्नोज्ज्वलवलयभृता शोणपाणिप्रवाळेनोपातां वेणुनाळीं प्रसृतनखमयूकाङ्गुली सङ्गशारां कृत्वा वक्त्रारविन्दे सुमधुरविकसद्रागमुद्भाव्यमानै शब्दब्रह्मामृतैः स्वं शिशिरितभुवनैः सिञ्च मे कर्णवीतीम् उत्सर्पत्कौस्तुभश्रीततिभिररुणितं कोमलं कण्ठदेशं वक्षश्रीवत्सरम्यं तरलतरसमुद्दीप्रहारप्रतानं नानावर्णप्रसूनावलिकिसलयिनीं वन्यमालां विलोलल्लोलम्बां लम्बमानाम् उरसि तव तथा भावये रत्नमालाम् अङ्गे पञ्चाङ्गरागै अतिशयविकसत्सौरभाकृष्टलोकं लीनानेकत्रिलोकी विदतिमपि कृशां बिभ्रतं मध्यवल्लीं शक्रास्मन्यस्ततप्तोज्ज्वलकनकनिभं पीतचेलं ददानं ध्यायामो दीप्तरश्मिस्फुटमणिरशना किङ्किणीमण्डितं त्वाम् ऊरु चारु तवोरु घनमसृणरुचौ चित्तचोरौ रमाया विश्वक्षोभं विशङ्क्य ध्रुवमनिशमुभौ पीतचेलावृताङ्गौ आनम्राणां पुरस्तात् न्यसनधृतसमस्तार्थपाली समुद्गच्छायं जानुद्वयं च क्रमपृतुलमनोज्ञे च जङ्गे निषेवे मञ्जीरं मञ्जुनादैरिव पदभजनं श्रेय इत्यालपन्तं पादाग्रं भ्रान्तिमज्जत्प्रणतजनमनो मन्दरोधारकूर्मम् उत्तुङ्गाताम्रराजन्नकरहिमकरज्योत्स्नया चाश्रितानां सन्तापध्वान्तहन्त्रीं ततिमनुकलये मङ्गलाम् अङ्गुलीनाम् योगीन्द्राणां त्वदङ्गेष्वधिकसुमधुरं मुक्तिभाजां निवासो भक्तानां कामवर्षद्युतरुकिसलयं नाथ ते पादमूलं नित्यं चित्तस्थितं मे पवनपुरपते कृष्णा कारुण्यसिन्धो हृत्वा निःशेषतापान् प्रदिशतु परमानन्दसन्दोहलक्ष्मी अज्ञात्वा ते महात्म्यं यदिह निहतितं विश्वनाथ क्षमेता स्तोत्रं चैतत्सहस्रोत्तरमधिकतरं त्वत्प्रसादाय भूयात् द्वेधा नारायणीयं श्रुतिषु च जनुषा स्तुत्यता वर्णनेन स्फीतं लीलावतारै इदमिह कुरुताम् आयुरारोग्यसौख्यं सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।